हेलो फ्रेंड्स, दुकान के आज नुआ आइटम पे एयर कंप्रेसर टू व्हीलर मन के व्हील मन के प्रेशर दबाटा देखे दूसरे डिजिटल वाला এটা হচ্ছে Xiaomi रो पोर्टेबल इलेक्ट्रिक एयर कंप्रेसर नोन एज डिजिटल प्रेशर टाइप सी चार्जिंग पोर्ट 2000 mAh बैटरी এটা হচ্ছে সেই এয়ার কম্প্রেসর মেশিন सुधा भाई এটা টিকে অন করে দেখো তো অন করো হ্যাঁ টিকে অন করো बढ़िया আছে অফ ও এটা মানে কর্ড কি এটা করতে অফ হয়ে যাচ্ছে অন করে দাও এটা এটা খুলে দাও ও এটা খুললা অন হলা নি এই দেখবে हम टीवी तो केते अछि आपन एसओ गोटे इधर प्राइस केते और लाइट भी दीची के 2500 इधर प्राइस होचे 2500 इधर एना लाइट जलुतला एबे काइनो लाइट देखो लाइट सिस्टम लाइट भी अछि एलईडी लाइट लागी छे अच्छा ई डिस्प्ले जन अछि एटा काना एटा तार ना केते पॉइंट माने केते हां माने जना पड़बा केते प्रेशर दबार अछि नै के हां एटा प्लस माइनस अछि एटा देखुन प्लस माइनस रे कमे भी हेबा एटा प्लस माइनस अच्छा वेट मशीन कोन 14 पारे कोन अछि एक्चुअली कोनटा प्रेशर एटा प्रेशर से देखुन Xiaomi portable portable electric air compressor ओके फ्रेंड्स जदि आपण मन के जदि पसंद लागले कमेंट करू आ जदि किनवार अछि बोले एटा धुमावटा रोड विनायक इलेक्ट्रिकल दुकान के आसबे किनी नि जिवे आ जदि आपण नियरेस्ट केनो इलेक्ट्रिक दुकान रे भी पहुंचरे पारो एटा ओके I